बैसाख सेरी पंचमी रहले, माई के महीनावा राम सन 1991 रहले। मंगलवार दिनवा राम सन 1991 रहले। मंगलवार दिनवा राम राजीव गांधी जाता रहले। मद्रासया सथनवा राम फूलवा में फीट रहले। उनकर जीवन बमवा राम फूलवा में फीट रहले। उनकर जीवन बमवा राम बमवा के फुटते राजीव 15 फीट ऊपरवा राम ऊपरे से गिरते राजीव भैले चाकचूरवा राम ऊपरे से गिरते राजीव भैले चाकचूरवा राम। केरे रोवे पिता खातिर, केरे रोवे देशवा राम, केरे रोवे सिंदूर खातिर राजीव के चरणवा राम। केरे रोवे सिंदूर खातिर राजीव के चरणवा राम। राहुल रोवे पिता खातिर, नेता रोवे देशवा राम। सोनिया रोवे सिंदूर खातिर राजीव के चरणवा राम। सोनिया रोवे सिंदूर खातिर राजीव के चरणवा राम। केरे लइहे चंदन लकड़ी, केरे लइहे कफनवा राम। केरे दिहले मुँह में अगिया, करके परिक्रमा राम। केरे दिहले मुँह में अगिया, करके परिक्रमा राम। राहुल लइहे चंदन लकड़ी, नेता लइहे कफनवा राम। राहुल दिहले मुँह में अगिया, करके परिक्रमा राम। राहुल दिहले मुँह में अगिया, करके परिक्रमा राम।